विचार बा लेबू का राजपुर में 2 कट्ठा मैं का एक ही कट्ठा में तारे के रख लिया समय बक्सर जिला है बड़ी प्यार से रखी है सब बक्सर के पपड़ी खिया खिया के कि जिए न देबू कहे पतर को अखोरे परहन लेबू काए संवर को। बड़ी प्यार आप लोग गाना के देते हैं लोग आ होली बाद यही गाना के भोजपुरी में पहला बार हिंदी में कई गाना के 2.0 आवत रहा लेकिन भोजपुरी में पहली बार हम 2.0 लेके आवत नहीं है जी ना देबू काय पत्थर को के तो आप लोग के बेहद पसंद है पूरा एकदम डीजे स्टाइल में। लेकिन आई होली के बाहर चला था एगो देवर अपना भौजी से कहा था कि भौजी हो ए भौजी काहे फागुन नहीं भावता लगना मरद नहीं आवता कि अरे लुटला हरिया सोदेवरे के रंग से सब लोग जानला कि हमार नाम अरविंद है लेकिन केहू अरविंद ना कहला कलू भैया तो अभी कहते से हाथी चुकी लइका आवत नहीं गली में उनको तो कलुआ आ गइल लुटला हरिया सो अरे कलुए के रंग से रंग से देवरू हो। बड़ी प्यार से गाना के शिल्पी राज जी गोले बने जो उनके जो उपस्थित भी बनी आज उनका जन्मदिन भी है तो जन्मदिन की ढेर सारा शुभकामना हरि देवरू हो। देखा हेने भासुर के संख्या ज्यादा बा लेकिन हिम्मत देवरे हो सका जी तो अपन ही बन गइल बा लेकिन आई भी सीधी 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 सी एगो हम बक्सर जिला पर गाना गोले बनी एगो हमार गाना रिलीज भेल बा जीजा जी सालिया जीजा के खेला बा ओमे एगो लाइन बा हां आ धौरल धौरल लावा पिच करिए पकूद जा एक बार माचा बक्सर वालन से बुझ जा दौड़ल दौड़ल आवा पिछ करिए पकूद जा दौड़ल दौड़ल आवा पिछ करिए पकूद जा एक बार माचा हेठुआ राजपुर वालन से बुझ जा। आई हमार बड़ भाई हमें इनकरा के चिन्हत लोग नहीं कहे चिन्हत कलू जी के बड़े भाई अब भौजाई से बड़ा मिजाज में नाचत रहे हैं देखले रही हम जब शादी के साथ आंसू बाबा हम इनकरो ऊपर वो गीत गा दे हम अपने भाइयों के ना छोड़ी जब हम गा सकी ना कि कलू खाती लड़की खो जाता जगह जगह फोटो भेजाता। अच्छा है भैया एगो हमनी और गजबे मतलब नियम चलेला लइका नइखे बिगड़ल त बियाह कर त ना बिगड़ी आ लइका बिगड़ता त बियाह कर त सुधर जाई ओए हाल हमारा पे हो गइल बा बाबूजी पीछे पड़ गइल बा जल्दी टिका जाई हम एगो गाना गोले बानी कि कैसे रंगवा डाली बोला पीरिया मलिया देले बिया किरिया कैसे रंगवा डाली बोला पीरिया अरे मलिया देले बिया किरिया। लेकिन गाना बा कि बाड़ू तू न बालिक तहरा लागल होई भूख आ कोलुआ के कोरावा में भोगलो मसूल शीशा नियन तहर चमक लगिलू कोलुआ के कोरावा में भोगलो मसूल। ताई भैया लोग के मन बा एगो डांस के भाई के हमरा मन बा डांस कर दिया तना ना भीतर से चाचू चाचू कहत मीठा बोली में लॉकडाउन के लोडिंग सह गइल यारवा होई भतीजावा होली तोर मौसिया जिंदाबाद
जिंदाबाद बहुत लोग के मुर्दाबाद करवा दे। बहुत सारा प्यार आप लोग देने लोग आओ लगा दो देवरू हो अरे देवरू हो देवरू हो डरा लगे अच्छा रंग से। हाँ तनी फुल साउंड कर दे भाई आ सब लोग नाची हमारा साथ फुल साउंड कर दो भैया। यही से डांस ना करी ना एगो लोग पेट ना भरेला। देवरू हो डर लगे अच्छा रंग से के सुन ले भाई बताई लो जियो तो एक बार और सुन ले। हो आई बरजेश भैया है ना तकिया तनी अब देही पगिरो बोल अच्छा गौरी जिए न देबू काहे पतर को घर है बक्सर जिला लेबू काहे सवर को ए पतर को हो पता हया तना ना भीड़ हो गई कि केहू देखिए ना पाई देख हई देखे बोलो हीरोवा लो आ केहू अबीर ना फेंकी। और सही कोरोना चलता कपार पर अबीर गइल बुखार भइल धके 14 दिन क्वारंटाइन आ जा बेटा। बरजेश भैया केतना छाती ऊंचा कर कइले बने तनी मनी खाली कर दिलो। हाँ आई आई एगो गाना बा हो रंगवा नहीं मलावा नहीं नहीं था तो बोलाई कहेला। वह गाना पे एगो एजेंट नहीं खे चलत तो हमरा कहे बा आई भैया आई बजा दी तो रंगवा नहीं नहीं था तो बोलाई कहेला। और आप लोग के बीच में एक से बढ़ के एक फिल्म भी आ रहा बा आप लोग के बीच आप लोग अपन प्यार दही लो। ना राकेश जी कहाँ हैं आप आ जाइए मंच पे भाई मेरे राकेश मेरे अध्यक्ष साहब और सभी लोग रहेंगे शशि जी अमित चौबे जी सतीश यादव भाई रोशन चौबे जी सब लोग रहेंगे और मंच पे से हटा दीजिए। अब क्या फायदा आप दीपक